ناظرين عوامي نيوز ۾ خبرن جو سلسلو جاري آهي. هن وقت اسين توهان کي کپرو مان خبر ڏيندا هلون ته کپرو ۾ پنجتني امام بارگاهه کان هٿونگو روڊ تائين اصغريه اسٽوڊنٽ آرگنائيزيشن، شيعا حيدر ڪرار، وحدت مسلمين ۽ ٻين شيعا تنظيمن پاران مچ سانحي جي واقعي جي شهيدن جي خون سان انصاف جي لاء ريلي ڪڍي وئي. ريلي جي اڳواڻي علامه بخت حسين ڊومڪي، نور محمد حسيني، نظر محمد هنگورجو، فضل حسيني، سيد بابر شاهه، بابر کوکر ۽ ٻين پاران هٿن ۾ بينر ۽ پلي ڪارڊ کڻي سخت نعريبازي ڪئي وئي. ان موقعي تي اڳواڻن ميڊيا سان ڳالهائيندي چيو ته مچ سانحي جي پرزور لفظن ۾ سخت مذمت ڪجي ٿي، هزاره برادري جي بي گناهه مزدورن کي شهيد ڪري دهشتگردن اهو پيغام ڏنو آهي ته هو رياست کان وڌيڪ طاقتور آهن، حڪومت کي گهرجي ته سانحي ۾ ملوث جوابدارن کي فوري طور گرفتار ڪري مقتولن سان انصاف ڪيو وڃي۔ مچ के जो हज़ारा برادري के مسلمان مومن قتل किए गए या ज़िबह किए गए, हमारा सवाल ये है कि किस जुर्म में इनको कत्ल किया गया है, किस जुर्म में इनको ज़िबह किया गया है। आज की ये हुक्मरानी बेबसी जो इस हाल में है कि इतने दिन गुज़रने के बाद ये रियासत मदीना वाले जो कहते थे कि अगर दरिया के उस किनारे पे अगर किसी कुत्ते पे जुल्म हो तो हमें क़यामत के दिन उसका भी जवाब देना होगा। उनसे हमारा ये सवाल है कि ये इतने मज़दूर जो ज़िबा हुए हैं, जिनके लाशें अभी वुरसा दफन नहीं कर रहे, इस लिहाज से कि ये सवाल पूछें कि इनको किस जुर्म में ज़िबा किया गया। ये बेकसी कब तक? ऐ रियासत मदीना वालों, ऐ आज के हुक्मरानों, एक बात सुन लो, तुम लोग हिज़्ब इख्तलाफ की वजह से, उनके इख्तलाफात की वजह से तुम्हारी हुकूमत को कुछ नहीं होगा, लेकिन मज़लूम का खून अगर बहेगा, उनकी बद्दुआओं लोगों, तो उसके बाद ये तुम्हारी हुकूमत नहीं बच पाएगी। हम इस रास्तों पर, रोडों पर निकले हुए हैं, बल्कि खिपरों में नहीं पूरे पाकिस्तान में ये एहतजाज जारी है। और पूरे पाकिस्तान में इस एहतजाज का मकसद यही है कि शिया नस्ल कशी क्यों की जा रही है, हर जगह पर शिया को टारगेट क्यों किया जा रहा है, मज़हब अहल बैत के मानने वालों को एक जगह पर इकट्ठा करके मारा जा रहा है बिला वजह, कोई कसूर नहीं है उनका, फिर भी उनको हर साल उनको एक ना एक मुसीबत से मुंह देना पड़ता है। गुज़िश्ता साल भी उनके 111 जनाजे उठे हैं और इस साल भी उनके 10 जो नौजवान, किसी की शादी होना थी, किसी की शादी हुई थी, ऐसे नौजवान जिनको मार कर उनके घरों को उजाड़ा गया है। हम हुकूमत पाकिस्तान से गुजारिश करते हैं कि सोने से कोई फ़ायदा नहीं, वो जनाजे आज भी रास्तों पर मौजूद हैं, वो लोग मुसलमान आज भी रास्तों पर मौजूद हैं। तुम दावे करते थे कि ये रियासत मदीना है, तुम दावे करते थे कि ये पाकिस्तान की हुकूमत मुसलमानों की हुकूमत है, अगर मुसलमानों की हुकूमत है तो आज रोडों पर पड़े हुए जनाजे किसी और के नहीं मुसलमानों के हैं। कयूं था हुकूमत पाकिस्तान जे गवर्नमेंट सां जेके दहशतगर्दी करे रहिया आहिनि, इहो हुकूमत जी पॉलिसी आहे, शायदि जेके मज़दूरनि ते ज़ुल्म करनि था, इबादत गाहनि ते ज़ुल्म करनि पिया। असांजे मच जेको ही थी गुज़रियो आहे, इन सां इज़हार यकजहती असांजी इंशाअल्लाह हिन ॾुख में असां गॾु आहियूं। उन्हनि जा क़ातिल जेके बेगुनाह हिननि जा आहिनि क़ातिल, उन्हनि खे क़ातिलनि खे गिरफ़्तार कयो वञे। मज़म्मत कजे थी सानिए मच कोयटा सानिए जी ॾाढो अफ़सोसनाक वाक़ियो थियो आहे। इहो ज़िबा कयो वियो आहे, शहीद कयो वियो आहे उन्हनि खे। हीउ एहतजाज असांजो मच जे उन्हनि मज़दूरनि जे लाइ आहे जंहिं बेगुनाह शहादत माणी। असां गवर्नमेंट वक़्त हुकूमत खां मुतालबो था कयूं त इन जी जेको आहे पोइवारी कई वञे ऐं उन्हनि जे क़ातिलनि खे गिरफ़्तार कयो वञे। मज़ीद ख़बरों और तफ़सीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।